कुरी से एक दिन दुई दिन हुआ बेची दे ऑन टेस्ट करनी ओ लोग खाए आसे মই बॉडी सेव करनी केतिया बाग केतिया बोलब सोलब खाए साथी खान के ना खाए को बोले बिसोरम ओलब सोलब खाए एतिया तुरु खाब ना पारी की कुरिब कप सुबु ओलाई के ना निशाना हुआ दा ओ लोप ना होए बरादा खाए একবার তুময় ভাল মানুহ থাকিছে ঘৰ মানুহ বাইলে ভয় কৰিছে এতিয়া তুময় কে সপ্ৰা হাসি দি মই নিশাহি ফল পাই খাবলে জানা প্ৰা সপ্ৰা মই জানিছে সাথী খানকে না খাই কবলে বিচৰাম অলপ চলপ খাই এতিয়া তুৰু খাব না পাৰি কি কৰিব কাপ সুব ওলাই কে না নিশানা হুৱাদা ও অলপ না হৈ বাৰাদা খাই दरजा विंडो सब बंद करी के ना माइकी बच्चा खान सब हमै से मती लेबी कुनु भी हुनिया नाई बस्तला खाई के ना बेटे थुरी के ना वरांदाते हमै से साथी खान के ना खाई को बोले बिसोराम मोलब सोलब खाई एतिया तुरु खाबो ना पारी Kuribo kap subu olai ke na nishana huwa dak oh lop na hoi barada